आठ फाइट सीन सीक्वेंस हे, जेमा आठ बार हमर हीरो ह बिकट धुलाई करे हे। लेकिन एमा सबसे ज़्यादा मज़ेदार हे कि मैं हीरो और विलन ला, दोनों ला चांटा मारे हूँ। मोरो हाथ खजवात रहिस हे, तो मैं बोले हूँ कि हाँ भैया, तुहू मन एक एक ठन चांटा खा लो। तो नमस्कार, जय जोहार संगवारी, स्वागत है आप मन के केटी छत्तीसगढ़ न्यूज़ में। मैं हूं आप मन के साथ खिलेश्वर सिंह। अभी हमन आ पहुंचे हैं रायपुर में। देख सकत हो मोर पीछे बैनर लगे हुए, तहीं बनबे मोर दुल्हनिया 19 जनवरी के अवइया है। ओकर मुख्य रूप से अभिनेत्री जो है अनिकृति चौहान जी हमारे साथ है। मैम, आप मन के बहुत बहुत स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद आप मन के और आप सभी झन ला नमस्कार। अच्छा, दर्शक मन लगातार आप मन के फिल्म देखत आथे, कब से शुरुआत करे रहे हो ये फिल्म में आए के? 2015 में मोर पहली फिल्म आए रहिस हे, आए हम बराती। ओकर बाद से 26-27 मोर फिल्म हो गए और ये 26वां या 27वां नंबर के मोर फिल्म होही। 26-27 फिल्म करे के बाद ये जोन फिल्म है, कतेक खास रहिस होही आप मन के लिए? कहीं ना कहीं ये पिक्चर मोर बर खास है, काबर के मोर 1-1.5 साल के अभी गैप भी हो गए रहिस हे। 2022 में मोर दिलेश के लास्ट फिल्म आए रहिस हे, ओकर बाद 1-1.5 साल के गैप के बाद नवा साल के नवा धमाका, नवा पिक्चर के साथ। अच्छा, नया पिक्चर आत हे, तहीं बनबे मोर दुल्हनिया। ये दिनांक कुछ अटपटा नहीं लगत हे? अवइया दिन म बिहाव के सीजन चालू हो गए हे, दिनांक चुन ले गए हे 19 जनवरी। जैसे कि देखो, आप बहुत सही बोलत हो, शादी के सीजन चालू हो गए हे और तहीं बनबे मोर दुल्हनिया हमर फिल्म के टाइटल है और 19 जनवरी के हमन फिल्म लॉन्च करत हन। तो ये एक तरीके से भी है कि जेन जेन अपन अपन दुल्हनिया ढूंढ ले है, वो संग में जाके मूवी देखू और पिक्चर ला सुपर डुपर हिट करा। अच्छा, ट्रेलर में देखे में मजा आइस हे, एकर हिसाब से दर्शक मन ला का देखे ल मिलही, का खास हे देखे में? एमा ना आठ फाइट होए हे, आठ फाइट सीन सीक्वेंस हे, जेमा आठ बार हमर हीरो ह बिकट धुलाई करे हे। लेकिन एमा सबसे ज़्यादा मज़ेदार हे कि मैं हीरो और विलन ला, दोनों ला चांटा मारे हूँ। मोरो हाथ खजवात रहिस हे, तो मैं बोले हूँ कि हाँ भैया, तुहू मन एक एक ठन चांटा खा लो। तो ये मज़ेदार देखे ला मिलही। दर्शक मन ला का कहना चाहत हव अवइया 19 जनवरी बर? बस यही बोलूँ कि सपरिवार आप मन ला झारा झारा नेवता है, फिल्म ला ज़रूर देखू और अपन आप मन के मया दुलार बर तो मैं हमेशा ऐसी अगोरा करहूँ। और 19 जनवरी के मैं तो जाहूँ फिल्म देखे बर, आप मन भी अपन परिवार के साथ ज़रूर जाओ। अच्छा, तो संगवारी लगातार हमारे साथ बने रहो केटी छत्तीसगढ़ में, लगातार अउ तहीं बनबे मोर दुल्हनिया के कलाकार मन से गोठ बात करबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चल। सर, आप मन के बैठ छी। सुन, एक फोटो खींचना है, रुक। सर, सर, तोर में, तोर में। तोर में खींचा। जी सर। लेकिन ना, लाइटिंग सही नहीं आ रही, ये साइड। पोस्टर भी तो आना चाहिए। पोस्टर लगा दे भी ना। हाँ, चल, ठीक है। बंद कर दे। दूसरा के छेड़छाड़ नहीं करो भाई, कैमरा ला।